जैसन कि रुआ देख रहल बनी कि अब आज विजयादशमी है और अब करीब करीब बाजार बंद होके के कागार पर बा। रात ढल रहल बिया और धीरे धीरे खोमचा वाला ठेला वाला के संख्या कम हो चुकल बा। बड़ बड़ दुकान भी प्रायः आज बंदे दिखता। रोड पर चहलकदमी कम दिखाई दे रहल बा। बहुत लोग गांधी मैदान के तरफ प्रस्थान कर गए रहे और लोग अब लौटत हुई। फिर भी एक उत्साह और एक उमंग अभी भी लोग में बनले बा। जैसन कि वीडियो में देख भी रहल बनी कि कम ही संख्या में सही लोग आज भी सड़क पर उतरल बा और आनंद रह रहल बा यह उत्सव के।